श्रोता समाज, ये बताओ, ककरो शरीर ले श्वास निकल गे, हाँ जी। टूट गे, ओकर शरीर में दोबारा प्राण आ सकथे? नहीं आय भाई। नहीं आवय। हाँ जी। ये सब अइसने हठपूर्वक कहाथे, पर द्वापर युग के कथा म कुछ इस प्रकार से बात आहे। का भाई? अहिरमती जाके भगवान शंकर के सामने में कहाथे, भोला, एक घांव तोर पूजा करे रहेंव ना, त बने सुरता कर, मरहा पति दे रहे मोला। हाँ जी। मैं पाय बर पा गे हंव हो, पाय बर पा गे हंव। अब मरे हुए पति घर लेगे बर कइसे करंव बता? अब धर के कोनो चली दिहां त बने लागही तोला? एक घांव आ जते महाराज। अरे सुने हंव तोर ले बढ़ के दयालु नइ हे दुनिया मा। जहर जैसे चीज ला तैं पी के पचा लेथस महादेव, लेकिन अपन भगत ला डूबन नइ दस, ओला बचा लेथस हो, ओला बचा लेथस मालिक। वाह भाई वाह, वाह। ए बर दया करो स्वामी। एक बार दया करो महादेव। तोला बिनती हे भोला। अस कहि रोए राजकुमारी गा भाई, अस कहि रोए राजकुमारी गा भाई। अरे तड़प तड़प के मंदिर मा, अउ अहिरमती जब असने डंड पुकार के रोए लगिस जी। हो जी। त इहाँ के आवाज ह कहाँ चल दिस? कहाँ भाई? माने माता पार्वती के कान म सुना गे। हाँ जी। भाई, पत्नी ला अर्धांगिनी कथे ना। हाँ जी। तो भगवान शंकर के भी पत्नी रहिसे। हाँ जी। अर्धनारीश्वर के नाम से ओला सब जानथा। हाँ। त जब भगवान के संग म ही वो पार्वती हवय, तो वो नइ सुनिस होही? माता पार्वती कथे, सुनत हस हो महादेव? हाँ जी। वो बिचारी ह एक दिन लइकापन म करे हे गलती। हाँ जी। अउ तीन लोक म हवय महादेव तोर चलती। वाह भाई। धोखा म बिचारी ह तोर ऊपर एक दिन बासी फूल ल चढ़ाए हे। हाँ जी। माता पार्वती कहिस, कस हो भोला। हाँ जी। वो बिचारी कलप कलप के मंदिर म रोवत बने लागत तोला? वाह भाई वाह, वाह, वाह। तोर मंदिर म खाली हाथ आथे ते मन भर भर झोला धर के जाथे। हाँ जी। अउ आज वो बिचारी ह अड़बड़ अकन फूल पान धर के आए हे, अउ कहे रहे तेला पा गे हे। एक बार जावा महादेव, जावा, अउ कइसनो करके अहिरमती के इच्छा ला पूरा कर दव। वो मरे हुए पति ला पा गे, ओमा जान डाल दव महाराज। वाह भाई वाह। घेरी बेरी माता पार्वती कहे ले भगवान शंकर ला, ए दे दोबारा वो मंदिर म आना पड़िस गा। हाँ जी। जय हो, जय हो भोलेनाथ की जय जयकार हो। मांगो मांगो बेटी वरदान मांगो, मांगो। ए हिम्मती, ए रो रो के तैं अतेक बन काबर मुरछा होगे? मैं आ गे हंव तोर दुख ला देख के बोल। भगवान शंकर ओला बेहोशी ले जगाए लगिस। हाँ, तो अहिलमती आँखी ल खोल। हाँ जी। जादा दिन नइ होय वरदान दे तोला। फेर आगेस मंदिर म, का चाहत हस कुछ बोल। वाह भाई। अहिलमती कथे भोला। हाँ जी। एक दिन छोटे कन गलती करेंव तेकर सेती मरे हुए पति दे हस मोला। वाह भाई। हाँ, इंसान के दरी जे कार्य नइ होय भइया, उही ला तो भगवान कथे गा। हाँ जी। जेन मरे हुए शरीर में जान डाल दीस गा। वाह भाई। ले नोनी, तोर पूजा से ये दुनिया के मन सब शिक्षा लिही वो। हाँ जी। हाँ, जेकर जइसने मन आथे तइसने तइसने फूल लाथे वो। तैं गिरे परे फूल ला लान के मोर पर मुरझाए फूल ला चढ़ाए रहे, तेकर सेती मैं मुरझाए पति, मरहा पति तोला दे दे रहेंव। लेकिन अब ये संसार के सब लोग तोर करे पूजा से ये शिक्षा लिही हाँ जी। कि कभी भी भगवान के शरण में जावव, नहीं मिले त भले फूल मत चढ़ावव, लेकिन ताजा फूल लान के चढ़ावव। वाह भाई। ताजा फूल लान के चढ़ावव। हाँ जी। श्रद्धा रूपी सुमन, इस प्रकार से सदा तोर फूल ह खिले रहय, अउ कभी तोर चढ़ाए हुए फूल कभी दोबारा झन मुरझावय। वो तो बने बने बात लिखाए रहावे भाई। वो तो बने बने बात लिखाए रहावे भाई। का करे भगवान शंकर अपन कमंडल ले थोड़ा से जल निकालिस रागी। हाँ जी। शंकर भगवान के कमंडल से निकले हुए जल अमृत बन गे गा। हाँ जी। अगा मुर्दा ला जिंदा कर दिस गा। बोल शंकर भगवान की जय। रागी भैया। हाँ जी। अहिलमती के आज पूजा सफल हो गे। वाह भाई। भीमसन हे तेन हा, जना मना सुते रथे तेन हा जब उठथे जाग जथे ना। हाँ जी। ओइसने वो हा जना मना सुते तेन हा रटपटाक उठिस, उठिस तहाँ ले अब एती ओती ला देखन लागे भैया। चारों कोती ला देखन लागे भैया। जगत बदनाम हुआ भैया। भीम उठिस तहाँ एती ओती जकर बकर देखिस। अहिलमती कथे, "अजी का देखथा?" हाँ जी। का देखथा? जेला देखना हे तेला देखे ल छोड़ के हाँ जी। तुमन एती ओती का देखथा? वाह भाई। कथे, "तैं कोन अस भाई, जोन मोला भाई मन के संग ले छोड़ा दे हस?" हाँ जी। अउ लान के हर मंदिर म मोला तैं कइसे सुला दे हस? वाह भाई। मोला कथस मंदिर म सुला दे हस। हाँ जी। अइसे लागथे कि जना मना तैं अपने भाई मन ला अपने नाम से भुला दे हस। वाह भाई, वाह, वाह, वाह। मैं कोन होथंव तोला दाई के भाई के मया ला छोड़ाने वाली? हाँ जी। त तैं मोला ये मंदिर तक कइसे लाय हस? तो बताइस हा, सुनो जी। हाँ जी। तुमन कहाँ रहिथव तेकर पहिली अता पता ठउर ठिकाना बतावव कहे। उहू अनजान। हाँ जी। अउ यहू अनजान। वाह भाई। ये कहाँ नर लोक के रहने वाले। हाँ जी। अउ वो कहाँ नाग लोक के रहने वाले। वाह भाई, वाह, वाह। हमन ये गांव दूसर गांव जाबो ना। हाँ जी। तभो ले गांव के रस्ता भूले ल हो जाथे। ये तो देश से विदेश आ गे। हाँ जी। नर लोक के मानुष नाग लोक माने पताल लोक म पहुंच गे। तो भाई भ्रमित तो होबे करी। हाँ जी। एती ओती ल देखिस, कथे, मैं तोला जबरदस्ती कोनो मेर ले उठा के नइ लाएंव। अरे बहती नदिया, बहती नदिया मा पाएंव तोला जोड़ी। अब बोला मोर धनी, मोर जोड़ी, मोर हीरा, तोर बर हवय मया पीरा, यहाँ दे सब लमाय ल धर लिस। मैं नंदिया म पाए हंव तोला कहे। भीमसन कथे, मैं कहीं मगरमच्छ नइ हंव वो, हैं? मनखे ल कोनो तरिया नंदिया म पाथे? तरिया नदिया म मछरी कोतरी भले पाथे, मनखे ल पावत देखे हस? अई मैं झूठ नहीं बोलत हंव। हाँ जी। ए दे पूछ ले, मोर संग म 16 झन अउ सहेली हवय। हाँ। मैं अकेली नहीं हंव स्वामी। येला पूछ लेवा सैया। आए हवंव तोर चरण म, आए हवंव तोर चरण म स्वामी। मैं नंदिया म पाए हंव तोला। हाँ जी। ए दे पूछ ले। अउ सखी ते मन, सखी मन घला कथे, हाँ राजकुमार, हमर अता पता ते पूछत हस। हाँ जी। पर तैं कोन देश के रहइया हस, कहाँ ले आए हस? वाह भाई। अरे कहाँ ले आना, कहाँ ले आना, कहाँ जाना हवे स्वामी, कहाँ जाना हवे स्वामी जी। कहाँ ले आना, कहाँ ले आना, कहाँ जाना हवे सैया, कहाँ जाना हवे भाई जी। हाँ, तो कहाँ ले हे आना, कहाँ हे जाना? हाँ जी। अब कहाँ हवय ठउर ठिकाना? हाँ। हमन ला पूछ डरे। वाह भाई। अब तोरो ल बताना कहिस। हाँ जी। त तुमन कहाँ रथव? त हमन नागलोक के नाग कन्या अन के। वाह भाई। त तुमन नागलोक के नाग कन्या हो, त मैं नरलोक के ना, रानी कुंती के दूसरा नंबर के बेटा, मोर नाम भीमसेन हे के। वाह भाई, वाह, वाह, वाह। आई, नाम तो सुने रहेन दई हस्तिनापुर, हस्तिनापुर वो। हाँ जी। अउ संसार में रानी खोजना हे तो रानी कुंती ल खोज के देखो। वाह भाई। ओकर जइसे अउ दुनिया में मयारू महतारी नहीं हे। हाँ जी। तैं ओकरे बेटा अस, तैं किस्मत वाली अस चहिलमती। आई कोनो जनम के तोर हस्तरेखा मा, ये सुंदर गणपति तोर भाग मा लिखाय होही वो। तभे त अपन भाई ला, अपन दाई ला, अपन देश राज ला छोड़ के हाँ जी। ये हमर देश मा आए होही। वाह भाई। जरूर तोला खोजत आय। भीमसेन कथे, हमें ये बताओ, यहाँ तक मुझे किसने लाया, मैं यहाँ कैसे आया? त वो मन कथे, हमन तोर दुनिया भर के ठेका नहीं लिया। हाँ जी। हाँ। काबर आए हस? कोन लाहे? हैं? हमन तोला घटौंदा म पाए हन कहिस। अउ वो हा बाबू पीला के घटौंदा घलो नो हे। हाँ जी। नोनी पीला मन नहाथन तेने घटौंदा म ते उफलाए रहे कहिस। अउ हमर राजकुमारी के हा बपौती घटौंदा हे, ओमा ते कइसे आए तेला ते बता कहिस। हाँ जी। होही नहीं काबर अचंभा। आप हव श्रीमान मनीराम साहू भैया, आपके द्वारा भी 20 रुपया या भगवत भजन में अर्पण हुए। बोलो उनके श्रद्धा भक्ति की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भीमसेन समझ गे, जरूर मोर करा कोई ना कोई अनहोनी घटना घटे। हाँ जी। अरे मैं तो अपन सबो भाई संग म रहे हंव। हाँ। पर मोला ये नदी घाट में कोन पहुंचाए होही? जरूर कोई दगाबाज मन मोला जहर पिला के, अरे नदिया म मोला झेले होही। वाह भाई वाह। अता पता पूछिस, परिचय दिस ना, त अहिलमती अपन भाग्य सराहे लगिस। हाँ जी। अरे कोन जनम के, कोनो जनम के मोर पुण्य हवे भैया, मोर पुण्य हवे भाई जी। कोनो जनम के, कोनो जनम के मोर पुण्य हवे भैया, मोर पुण्य हवे भाई जी। भगवान शंकर घला आशीर्वाद दे दिस। हाँ जी। तथास्तु। जाओ पुत्री, जरूर तुम्हारे किसी जन्म में अच्छा पुण्य किया होगा, इसके नाम से मैं तुम्हें रानी कुंती का या पुत्र को पति रूप में तुम्हें प्राप्त होगा, यह वरदान देता हूँ। हाँ जी। तो भगवान शंकर जेमा हस्ताक्षर कर दिस ना, तो फेर ओला ब्रह्मा घलो नहीं काटे सके। हाँ जी। एक कहाँ छत्री घर के राजकुमार। वाह भाई। वो कहाँ जात के अहिरिन। हाँ जी। हाँ। तेन ला इतना सुंदर वर मिल गे रागी कि वो बिचारी के खुशी जो फूले अंग म नहीं समावत हे। भगवान शंकर के मंदिर में वह बार बार नाचे लगी, झूमे लगी। जय हो, जय हो, भोलेनाथ की जय जयकार हो। ए दे ओकर शादी हो गे गा। हाँ जी। अरे ओला तो पति मिल गे हे, लेकिन आज ओकर दाई ला, अरे पुत्र शोक में आंसू के सिवाय काहीं नहीं मिलत हे रागी। ना ओला खाना सुहावय, हाँ जी। ना ओला पलंग में नींद आवय। वाह भाई। तैं कहाँ होबे बेटा? कहाँ हस रे भीम? तोर बिना आज दिन हमर कैसे करके गुजरत बेटा? 15 दिन हो गे भाई, नहीं आवे सोर न संदेश ना भाई, नहीं आवे सोर न संदेश ना भाई। रानी कुंती ल घुना खाथे रागी। कतका दिन होगे? 15 दिन होगे, इसे तिसे ना। हाँ जी। ता दुर्योधन जाके का समझावे ओला? का भाई? गांव के सियान मन बने समझावे। हाँ जी। ता ये अटेलहा का कहे, मत रो काकी, तिही भर नहीं भोगत हस बेटा दुख ला वो। हाँ जी। हमू मन भोगत। वाह भाई। 15 दिन होगे, मैं पिल्ला खाए नहीं लगे, मैं पिल्ला खोजत हन। उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, हम कहाँ कहाँ नहीं खोजे होबो काकी। हाँ जी। त कहाँ कहाँ खोजे हो बाबू, बतावा, ततका दिन में हो। हाँ जी। कहाँ कहाँ खोजे हो? अभी अभी ये दे समाचार आए हे काकी। वाह भाई। अभी अभी ये दे खोज के मुताबिक समाचार आए हे। हाँ जी। बघवा मारम ना मनखे के बड़ अकन हाड़ा पाहे कहे। वाह भाई, वाह, वाह, वाह। अइसे लागथे तोर बेटा ल ना बघवा खाहे काकी। हाँ जी। बघवा खाहे। हाँ। खोजइया मन बतावत रहिसे, बघवा मारम मनखे के हाड़ा पाहे। वाह भाई। माता कुंती कथे, मैं नहीं पतियावा बाबू। हाँ। मोर लइका ल बघवा नहीं खाय सकय हो, मोर लइका ल बघवा नहीं खा सकय। हाँ जी। ते काबर पेलथस वो? काबर भाई? वो हाड़ा मिले ते मनखे के हाड़ा हे। हाँ जी। पर हाड़ा ल देख के कोनो थोड़े चिन्ह डरही ये भीमसन के हाड़ा हे कहिके। नहीं चिन्हे सकय भाई। हाड़ा पाय ल का होही बाबू, मोर बेटा ल बघवा नहीं खाय। अच्छा। एकर का गारंटी हे? का गारंटी भाई? कुंती कथे सुन, एक घांव मोर लइका ना बड़ गर्मी आइस ना। हाँ जी। तब पाके मैं इसने डोंगरी मा भुलवारत रहें। वाह भाई। जुड़ जुड़ हवा चलिस ना। हाँ जी। पुरवाही मा मैं अच्छा डिपरा रहाय पहाड़ के कंगुरा, ओमा बइठ के मोर लइका ल खेलावत रहा हो। हाँ जी। पाछू डहार ले बड़े जन बइरी बघवा आगे। वाह भाई। पाछू डहार ले बड़े जन बइरी बघवा आगे। हाँ। जोर से गर्राई तो डर के मारे मोर लइका हाथ में छूट गे। वाह भाई, वाह, वाह, वाह। मैं भागेंव ना, डर म लइका हाथ में छूट गे। हाँ जी। अब बघवा बइरी कूदिस मोर लइका ल झपटिहौं कहिके ना। तब बघवा देखिस त वो लइका गिरे रहा ते बड़े जन पथरा दू हिस्सा म फूट गे के। वाह भाई, वाह, वाह, वाह। वो लइका के गिरे मा हाँ जी। शिलाधार पथरा दू भाग मा फूट गे। वाह भाई। बघवा देख के गर्राए बर गर्रइस। हाँ जी। लेकिन मोर लइका ल खाए बर डर रहिस हो। वाह भाई, वाह, वाह, वाह। जेकर गिरे म पथरा दू हिस्सा फट सकथे। हाँ जी। त खाए बर खाहां, ये पचही नहीं त मोर पेटे फोर के निकल जाही। वाह भाई। बघवा डर के मारे भागे रिहिस। हाँ जी। एला कुंती अपन आँखी म देखे, दूध पियत रिहिस जे जमाना मोर लइका ल बघवा नइ खाही, त यहा उमर म मोर लइका ल बघवा खाही हो। बड़े-बड़े हाथी के सोंड़ ला धर के हटक देथे। हाँ जी। हैं? कई ठा बघवा ल पकड़ के पटक देथे। वाह भाई। तेन लइका ल बघवा खाही। हाँ जी। विश्वास नइ होइस कुंती ला। हाँ जी। दुर्योधन कथे, "ते नइ पतियाबे ते मत पतिया काका। पर हमन परिवार अन तेकर सेती धरम ला निभाबो।" हाँ जी। तोर बेटा के नाम से ना एक भंडारा गांव के मन ला खवाबो। वाह भाई। 10 करम करबो, ओकर एक भंडारा गांव के मन ला खवाबो। हाँ जी। अउ तुमन झन मुड़ावत मत मुड़ावा, हमन चुंदी ल घला मुड़ाबो का। वाह भाई। वो मरे नइ हे, रोगहा मुड़वाए बर तैयार होगे। हाँ जी। अइसन पापी दुर्योधन हे तारा। अगर जेकर कथा सुनावत हँव भाई। एकर कथा ल आप मन आज के नहीं, बहुत दिन से सुनत आवत हव। हाँ जी। माता कुंती कथे, "अइसन मत करो भैया, अइसन मत करिहा बाबू। हाँ। मोर लइका अभी भी जिंदा हे।" वाह भाई। सपना मा बेटा आथे हो। सपना मा लाला आथे हो। अरे माता कुंती कहे, मोर लइका के नाम से वइसना मुड़ उड़ ल मत मुड़वाहा बाबू। तुमन फोकटे फोकट के भंडारा मत खवाहा हो। हाँ जी। कथे मोर बेटा। दुर्योधन कथे, "के बजे आथे वो?" "अई मैं सुते रहिथंव बाबू, सपना म आथे।" हाँ जी। "मत रोए कर दाई," कहिके बइठार के मोला समझाथे बाबू। वाह भाई। ओहो। त सपना कभी सच होथे काकी? एक हाथ देख। हाँ जी। ओकर मति ल भ्रमित करे बर। हाँ। सपना कभी सच होथे? सपना सपनावत सपनावत टूट जथे। हाँ जी। अउ धरे रहिबे त कतको कन तेनो सबो एक एक कनिक मा छूट जथे। ये कभी सत्य नहीं हो सकता। हाँ जी। हम तो अपना धर्म निभाएंगे। वाह भाई। अब ज्यादा खोज नहीं होगा, भीमसेन को किसी न किसी जंगली जानवरों ने खा दिया है। हाँ जी। वो वापस नहीं आ सकता। वाह भाई। अच्छा, ये ठीक बात तो अइसन हे। हाँ जी। कोनो रोवत हे, कोनो समझावत हे। हाँ जी। अउ एती भीमसेन ह का पूछत होला? का भाई? कस वो अहिलमती, आज मोला तोर देश म रहे लगभग महीना दिन हो गे। हाँ जी। पर अभी तक ले ते सही राज काबर छुपाथस? मोला जब पति बना डरे, हाँ जी। तो पति के पास म अपन दिल के बात बता ना। वाह भाई। कि तैं मोला नंदिया म पाए हंव किथस। हाँ जी। अउ मर गे रिहिस किथस, फेर जियाए हंव किथस। हाँ जी। तो का अइसे दवा हवय तुम्हर देश में बता, जेकर पिए से मरे हुए आदमी जिंदा हो सकथे? वाह भाई। आई, वो दवा हमर करा नइ हो। हाँ जी। त वो दवा ल कहाँ पा रहे? कहाँ भाई? अरे मैं भगवान शंकर के पूजा करके, हाँ। अउ ओला मैं रिझाए हंव। वाह भाई। वही दवा दिसे तेला दू बूंद पिया के मैं तोला जियाए हंव। वाह भाई, वाह। हैं? मरहा ल जिंदा करे के भी दवा मिलथे वो। हाँ जी। त कोन खोले हे बताओ अइसना दुकान? कोन खोले हे भाई? हमर डहर ना जिंदा ल मरहा करे के भले दवा मिलथे। हाँ जी। लेकिन जियत मरहा ल जिंदा करे के दवा आज तक ले कोनो दुकान नइ खोले। ये मृत लोक के बात। हाँ जी। पताल लोक में बात बताइस अहिलमती हा। हमर देश में हवय हो एक ठा दुकान। हाँ जी। त वो दुकान चलाथे ते सेठ के का नाम हे बता ना? का नाम हे भाई? मैं जाहूँ। हाँ जी। हमर डहर घलो अब्बड़ मनखे मरथे। हाँ जी। एक आध बोतल लेके थोक थोक पियाहूँ। वाह भाई। अउ मर जथे तेला हबरस ले जियाहूँ। वाह भाई, वाह, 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 वाह। त वो कथे, बहुत बहुत ऊंचाई म हवय एक ठन दुकान। हाँ जी। अउ ओला चलाथे ते सेठ ल कथे शंकर भगवान। वाह भाई। उहें गा दवा तोला मिल जाही स्वामी। अउ दूसरा करा वइसना दुकान नइ हे। एके ठन जग मा दुकान हावे भैया। नइ मिले तोला हो दूसर जगह मा भाई, नइ मिले तोला हो दूसर जगह मा स्वामी। दूसर जगह मा नइ मिले तोला स्वामी। दूसर जगह मा, दूसर जगह मा नइ मिले तोला स्वामी। ये दे बता दिस अता पता ठउर ठिकाना। हाँ जी। एक ठन दुकान हे, चलाने वाला के नाम शंकर भगवान हे। हाँ जी। जहर ल पी के वो अपन ह पचा लेथे, अउ अपन भगत ल नइ मरन देवय। हाँ जी। अमृत दे के भी मरहा ल वो ह बचा लेथे। वाह भाई। भीमसेन कथे वइसना में जाहूँ। हाँ जी। हाँ, जाहूँ, अउ थोक बहुत नइ लावँव, जतका मिलही ततका दू चार बोतल लाहूँ का। वाह भाई। त वो रास्ता बड़ा कठिन हे। हाँ जी। कभी भूल से वो बात ल मत बोलिहा मोर करा। वाह भाई। कतको जवइया आज भी जाथे। हाँ जी। देखत हव प्रमाण, कतको जवइया आज भी अमरनाथ यात्रा करे बर जाथे, त ओती सब्बो झन लहुट के थोड़े आथे, हैं, किस्मत वाले मन आथे। हाँ जी। अउ कतको झन उही डहार लाश बन जथे, जेकर नाम कई वाह भाई। लाश। तोर जइसे जइसे खोजइया मन कई ठा लाश बन बन के, ओ तो रद्दा रद्दा मा गा पड़े रहा। ओ रस्ता मा मिलही तोला कैलाश। हाँ जी। ओकरे नाम होथे कैलाश। ओला खोजत कहाँ जा? ओला खोजत कहाँ जा हो? अरे भीमसेन के दिमाग मा ये बात ह रोज के ठनके लगिस रागी। अब अइसना मौत के मुंह म पत्नी से हाँ जी। आर्डर मांग के जाहत कोनो पत्नी अपन पति ल मौत के मुंह म नइ जान दे। नइ जान दे भाई। अउ कहूं जाए बर भले आर्डर दे दिही, हाँ जी। लेकिन मौत के मुंह म कोनो नारी अपन पति ला जाए के आदेश नइ दे। हाँ जी। एक दिन अहिलमती नंदिया नहाए बर निकलिस ना, हाँ जी। ये हा मौका पा गे। वाह भाई। मारिस भैया लंबा लंबा डंका बढ़ाइस गा। हाँ जी। तब भीमसेन के रेंगना ल बतावय। हाँ। लकर धकर पहुंच जहां जिगना, ए मेर ले गोड़ ल उठावय। हाँ जी। त ओकर डंका ल कतका दूर जावय ते जानत हो? नइ जानत हँव भाई मैं। ते कहीं चले नइ जानत। कहीं चले नइ जानँव महाराज। एकदम सीधा साधा भोला भाला। हाँ जी। ए मेर ले जब डंका ल उठावय ना, हाँ। तो सीधा अमेरा जावय कथे। वाह भाई। अब ए मेर ले अमेरा के किलोमीटर होही? अरे अंदाजा बता दे, नइ जानत त 4 किलोमीटर तो जरूर होही। 4 ले जादा हे काका? नहीं, करारी 4 हे, सोझी जाबे त। अइसे? अब ओती 6 किलोमीटर जाबे तोर विचार। हाँ जी। लेकिन हमर गांव में सोझ तान देबे ना, 4 किलोमीटर हवय। हाँ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। तो लगथे भीमसेन के रफ्तार ना, हाँ जी। चाहे तो एके दिन में वो देश से भी विदेश पहुंच सकथे, अतना गति से चले जाथे। हाँ जी। पवन समाने वोकर बेग। हाँ, पवन बेग में जब निकले भीमसेन, चले भाई। हाँ, तो आंधी बन गे, तूफान बन गे। हट जावे भाई। सन सन भीम सन पहुंची गे कथे वो। हाँ जी। त बीच में एक ठन ओकर फुलवारी रिहिस। वाह भाई। भगवान शंकर। हाँ जी। वो फुलवारी में बहुत अकन नाग सांप मन रखवार रहा। हाँ जी। जेकर नागे नाग लोक ददा हो। हाँ। त उहाँ सब कमिया रमिया मन घला सब नागेच नांग ताय। हाँ जी। वो बड़े वाला रिहिस तेला शेष नांग कहाय ओकर। वाह भाई। 1000 मुड़ी रिहिस। हाँ जी। अब बाकी मन के एक दू दी ठन रहाय भाई, सबो के रहाय 1000। हाँ जी। एक दू दी मुड़ वाला मन रखवार रहाय। हाँ जी। एती कोई मनखे के आवाज सुनिस ना? हाँ। एक तो सांप ऐसे मुड़ी टांग के देखिस। वाह भाई। इधर कौन आ रहा है रे? कौन आ रहा है? एकर रफ्तार ला देख के ओकर दिमाग खराब हो गे। हाँ जी। ओ कथे, "ओए, आने वाले, रुक जाओ, रुक जाओ, आगे रास्ता नहीं है, बंद है।" वाह भाई। भीमसन कथे, "मोर बर रास्ता कोन मेर बंद रही रे?" हाँ जी। कोन हत्या? कोन हत्या? सांप ह कथे, "भाई, ये मोला नहीं देखत का रे?" वाह भाई। वो बेचारा का करे, अपन छत ला डोहड़ी करिस। हाँ जी। अउ धीरे धीरे करके ओकर आगू मा। वाह भाई वाह। फेर ऐसे छत करिस। हाँ। मैं बोलत हों जी। अच्छा। आजकल सांपो डेरू मन गोठियाथव रे। वाह भाई। अब वो भीमसन उसने कहा। हाँ जी। नागराज कहे, "मूर्ख, हमें भगवान की भक्ति मिला है।" अच्छा। और नर की भाषा में बोलने का शक्ति मिला है। वाह भाई। अच्छा, अच्छा, कौन भगवान? हम शंकर भगवान का दूत हैं। हाँ जी। तुम आगे नहीं जा सकते, रुक जाओ, या तो वापस चला जाओ। हाँ जी। भीमसन कहे, हम छतरी हैं। त छतरी त कइसे कटरबे? कइसे भाई? छतरी त कइसे कटरबे? हाँ जी। भीमसन कथे, हमर कुल के नियम हे। हाँ। वादा करथन तेला निभाथन। हाँ। अउ जे रद्दा म कोनो चल देन ना, त मौत रथे तेनो ल हमर रौंदत जाथन। वाह भाई। अच्छा। नाग सांप जोर से फोसरिस। हाँ जी। नाग सांप जोर से फोसरिस ना, भीमसन धरिस ओकर छत ल मसक दिस। वाह भाई। अउ जोर से रगड़ दिस जमीन म गो। हाँ जी। एक ठन सांप ओम नमः स्वाहा हो। वाह भाई। ओला देखिस ओकर मितान कथे, "आ मोर मितान ला मार डरे रे।" हाँ। वो तिल गन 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 10-15 खाया। वाह भाई। अब वो 10-15 ठा सांप ला धर धर के भीमसन जमीन में कचारे लगिस। हाँ जी। अब उहाँ झउहाँ गा मारा ना लागे भैया। हाँ जी। अरे उहाँ झउहाँ सांप ला। अउ जसने पइस तइसने मुरकेटिस, कतको मसक दिस, कतको मसक दिस। नागे नाग के उहाँ ढेर हो गे। हाँ जी। ओहो, एक मुड़ वाला ले दू, दू ले तीन, तीन ले चार, चार ले पाँच, अइसे सब सिर बढ़े लगिस अउ भीमसेन मार मार के सब ला धराशायी करे लगिस। हाँ जी। नागिन बिचारी मन रोए लगिस, "बचाओ, बचाओ।" डर के मारे उहाँ ला छोड़ के भगवान शंकर के कैलाश म चल दिस। हाँ जी। रक्षा करो भोलेनाथ, हम पर दया करो भोलेनाथ, हमारी रक्षा करो। वाह भाई। भगवान शंकर पूछते, "भाई, तुम लोग इस तरह से रोते बिलखते, हाँ जी। हमारे पास आने की कारण कहो।" तो सारी व्यथा नागिन मन बताइस। हाँ जी। का बताबो दादा? एक झन मनखे कति डहर ले आके अउ तोर फुलवारी म खुसरे हे हो, अउ जतका रखवारी तेला मनमाड़े कुचरे हे। वाह भाई वाह। रखवार मन ला मनमाड़े कुचरे हे। हाँ जी। अउ आए हे कतका बेर ले पियइच उसरे हे कहि। वाह भाई। त काला पियत हो? काला भाई? त उहें सात घड़ा अमृत रखे रिहिस भगवान शंकर। अच्छा। ये नाग मन फोकटे फोकट म ओकर करा नी लड़े भैया हो। हाँ जी। इकर सुरक्षा व्यवस्था इकरे हाथ म रिहिस। वो सात घड़ा अमृत ला पा गे हे। हाँ जी। ओतका सुनिस तो भगवान शंकर के दिमाग एड़ी म रहय ते रिस तरवा म चढ़ गे। वाह भाई। किसने ऐसा दुस्साहस किया? हाँ जी। मैं उसे आज नागलोक से हटाऊंगा या उसे जीवित नहीं छोड़ूंगा। त्रिशूल ल धरिस। हाँ जी। अउ लकर धकर भगवान शंकर उहाँ ले दौड़े लगिस गा। वाह भाई वाह, वाह, वाह। बिना मारे बइरी तोला नहीं तो छोड़ा भैया। जी। सात घड़ा पी दे। वाह भाई। अउ सात घड़ा अमृत के नशा जब भीमसेन ला धरिस ना, हाँ जी। बिचारा ल रेंगे के हिम्मत नहीं। वाह भाई, वाह, वाह, वाह। वो पटिया हे छइहां मा। हाँ जी। अउ शंकर भगवान चिल्लाय, "कौन है? अरे है कोई?" एती ओती देखिस, नहीं दिखिस ना। हाँ जी। देखिस त ओकर सब हंडा मन उलंड गे रहा। वाह भाई।